इब देखो, इस ज्ञान में बच्चे भी, बूढ़े भी, जवान भी, औरत, मर्द, सारी ढाल के उरे इस ज्ञान ने पकड़े हैं। क्यों पकड़े हैं? क्योंकि जिंदगी में किसे न किसे ढाल की तकलीफ सबके चाले जा। आज की दुनिया है इसी, किसे टाइम तो इसी थी जो ये तकलीफ नहीं थी, पर सहज सहज ये हमने बिगाड़ ली। ये कोई भगवान ने नहीं बिगाड़ी है या दुनिया, हमने मिलके बिगाड़ी है। ये बिगाड़ी है तो इसका राह भी है, और राह के है कि परमात्मा न्यू कहे, रास्ता तो बहुत आसान है, लेकिन मेरी सुन के उस हिसाब ते चलना पड़ेगा। न्यू नहीं उसकी सुन ली और चल नहीं गया अपने हिसाब ते, फिर तो बात कोनी बने। जिस तरह डॉक्टर भी बताओगा तो कुछ परहेज भी बताओगा, दवाई भी देगा, दोनों चीज कर लेंगे तो हमारा फायदा होगा। तो ये माता आप जो स्यामी देखो हो, छोटी उम्र की, घणी बड़ी कोनी, कोई बूढ़ी कोनी, ऐसी ऐसी और भी बहुत है अपने इस यज्ञ में, इस सेवा में हम देखा हाँ, जिनके जीवन में इस ज्ञान ने सुनन ते पहले कई ढाल की समस्या थी। और ज्ञान इसा है, यो किसी ये समस्या हो, वो सारियां का इसमें निवारण है, इलाज है। पर बात असली या है फिर के भाई, आपने वा चीज बढ़िया ढाल पकड़नी पड़ेगी, गहराई ते पकड़नी पड़ेगी। न्यू कोनी आधा दिमाग उरे है, आधा और किते चाले जा, फिर वा बात बने कोनी। तो ऐसी ऐसी कई माताएं और हैं जो आप जब इस लाइन में आओगे तो आपने उनसे बातचीत करने से पता चलेगा कि भाई, जिंदगी इतनी भी बुरी हो सके के, हिसाब खाता इसा भी हो सके है किसी का। तो ऐसी ऐसी, और फिर जब वो ज्ञान में आ गए, इस बात ने समझ गए भी कैसे जीना चाहिए, तो वो आपने सुनान खातिर बैठे हैं ये कि भाई, मैं बताऊं या चीज, मन्ने या दवाई ली है और मेरा असर हो गया, और इसमें कोई खर्चा, कोई खुबायत भी नहीं हुई, सिर्फ मन्ने सुनती रही, सुनती रही और बात बनती रही। तो आज ये माता भी आपने इसी तरह के कुछ अनुभव सुनाऊंगे, आप ध्यान ते सुनियो। हो सके है आपकी और इनकी जिंदगी की कोई बात मिलती हो और आपके वा दवाई, बात वाली दवाई लाग जाए, ठीक है ना? है बहुत आसान, तो ध्यान ते सुनियो। ओम शांति। ओम शांति माता जी, ओम शांति। देखो, मेरा शरीर का नाम सुदेश है, मैं निनाण गांव ते हूँ। और देखो, मैंने भी आपकी ढाल यो ज्ञान सुना था 10, 11, 12 साल पहला। मेरा भी जीवन इसा ए था। मेरी सासू ज्ञान में थी म्हारे घर में सबसे पहला। यो ज्ञान क्यों सुनाया जाओ है कि दुखी आत्माओं ने सुखी बनाण खातर सुनाया जाओ है। इब इसा सुख तो भरपूर कोई कोनी, सब ने दुख है, किसे ने क्याहें का, किसे ने क्याहें का। सारा दुखी संसार हो रहा है। इसे टेम पे आके ने यो ज्ञान सुनाया जाओ है। भगवान कहवे है कि तुम कौन हो? आत्मा हो। देखो, मैं भी आपकी ढाल समझ में आ गया यो ज्ञान मेरे सुनदे सुनदे। इसमें फिर ज्ञान में मन्ने बहुत शांति फील होई, महसूस होया कि हाँ, सत्य बात ये है। तो मेरी सासू म्हारे घर में यो ज्ञान ले आई थी। सब तै पहला मेरी सासू ज्ञान में आई थी 12 साल पहला, तो मैं भी सुनन लगी। तो देखो, मेरा जीवन इसा था कि इतना बोझ रह जांदा देही के ऊपर बहुत घणा। अर मैं इस ज्ञान में आई ने, तो बैठे बैठे सुनदे सुनदे सुने गई, सुने गई, तो वो हल्कापन सा होया मन्ने। फिर नू होई, भीतर में होई, ये बात कदे किते नहीं सुनी थी। आपे साधुआं के भी जा लिए, सन्यासियां के भी जा लिए, गुरु भी कर लिए थे, गुरु कर रखे थे, उड़े भी जाया करदे, ब्यास मेरी माँ बाप के साथ में, उनने भी कर रखा था। फिर इसी बात किते सुनने नहीं मिली, जो भीतर में शांति, हल्कापन होया। तो देखो, मैं ज्ञान में 12 साल पहले तो चाली हूँ, तो मन्ने न के था, एक म्हारे जो वो मायका लगा ले, उसमें फांसी खा रखी थी एक आत्मा ने, परिवार में, वो आत्मा मन्ने सेध्या करदी। तो मन्ने उसके सुपने आया करदे, वा सुपना में भी परेशान करया करदी। बहुत इलाज करवा लिए थे, बहुत स्याणा के जा लिए थे, वो इलाज खातर ये, मतलब किते नहीं है इलाज। आपा अपने मन ते सुखी होण खातर जावां तो हाँ, पर उसका परमानेंट इलाज कोई नहीं कर सकता। जो परमात्मा एक के है, भूतनाथ है, भूतों का भी नाथ है वो, तो उसके धोरे यो इलाज आया अपने आप, ना कोई गोली, ना कोई दवाई, ना कोई झाड़, ना कोई फूक, कुछ भी नहीं होया। तो भगवान की सुनदे सुनदे देखो, मन्ने है ना उस आत्मा ते छुटकारा मिला। मन्ने पाछे सुपने नहीं आए वो कदे भी। अर घर में भी इसी दिक्कत परेशानी चाल्या करदी। दाऊ पढ़े लिखे तो थे घर आले, पर काम धंधा कोनी चाल्या करदा। जिसे भी काम में हाथ घाल दे, वो काम ठप हो जाया करदा, उसमें मान लो नुकसान होया करदा, घर तै और भी घणे पैसे लाग्या करदे। तो यो सुणदे सुणदे मन्नै सारे फायदे महसूस होए। तो इतना कर्जा सिर हो गया था कि भाई नू सोचे नहीं सका थे कि चारों रास्ते बंद हो गए कि क्यूकर यो कर्जा उतरेगा, भगवान क्यूकर या भाई जीवन की गृहस्थी की या गाड़ी क्यूकर चालेगी। देखो, परमात्मा का ज्ञान सुणन लागे जब तै पाछे भाई कोई आया, साथी भेजा भगवान ने, कोई सहयोगी भेजा भगवान ने, कोई नू लगा लो फरिश्ता का रूप में, कोई भाणजा लागे था, वो बोला, "मामा, आप इकट्ठा काम करांगे क्रेशर का, तो अपना पैसा पहला मैं लगा दूंगा मामा, फिर अपना काम धंधा चल जाएगा तो धीरे धीरे दे दियो।" तो आज परमात्मा ने यो ज्ञान सुणदे सुणदे इतनी मौज कर रखी है कि ना तो किसे का भी रुपया सिर रहा, और बहुत बढ़िया बालक पढ़न लाग रहे हैं स्कूलां में भी, और घर में भी इतनी सुख भी और शांति भी। मेरे सासू बहुआं का आपस में प्यार भी, प्रेम भी, बालक भी बिल्कुल सही बुद्धि है, पढ़ाई में बढ़िया है। और ना तो देखो, हमने ना समझ होंदी ने भाई बालकां ने भी आगे के शिक्षा देवां, किस तरह इनने भाई है बढ़िया, इनकी भी स्वच्छ बुद्धि किस तरह हो। इब नू लगाओ, परमात्मा का सारा दिन ज्ञान घर में चाले है, परमात्मा की वाणी चाले है, तो जो बड्डे करेंगे वो छोट्या पे भी तो असर पड़ेगा ना, है ना? तो भगवान की याद में खाणा बणावां हां, परमात्मा की याद में और भी आत्माओं ने खुआवां हां, तो आत्मा के भगवान के करे है कि ने शुद्धिकरण करे है। उन आत्माओं पे भी देखो, उनकी भी बुद्धि इतनी क्लियर है, तेज है, बढ़िया है पढ़ाई में, और आज किसी चीज की कमी कोनी। सबतै मेन बात तो मन्नै बहुत बढ़िया यो लाग्या कि आज तक भी जिनने वो आत्मा परेशान कर रही है ना, उनने मैंने सब तै बता लिया, फिर भी नू लगाओ भाई उनका पार्ट ना है, क्योंकि तो मेरा तो भाई, मैं तो बिल्कुल ठीक होगी, उस आत्मा ने बिल्कुल पीछा छोड़ दिया मेरा तो, है। और मैं तो उनने भी बताऊं ना, तो पीछे किला बेच दिए थे बाप ने इलाज करवाण खातर। खूब स्याणे बुलाए घर में, खूब हवन कुंड करवाए, सारी चीज करवा ली थी, कोई फर्क नहीं था और किम्मे भी वो नहीं था। तो मैं इनने भी बताऊं हूँ कि मैं जिस दिन तै इस ज्ञान में आई हूँ, परमात्मा की सुणन लाग रही हूँ, भगवान की वाणी घर में चाले है, जो आप इब सुणन लाग रहे हो ये बात सारी, तो उस चीज तै मैं ठीक होई हूँ, तो थम भी सुण लो। तो उस चीज तै घर आले भी कई मन्नै ज्ञान में चला दिए हैं। तो परमात्मा का यो ज्ञान है, म्हारा जीवन सुधारे है। म्हारे जो घरां में दुखी हो रहे हैं ना, म्हारा जीवन एकदम परफेक्ट बनावे है। ठीक है, आप भी सुणो मेरी ढाल, मैं तो सुखी होगी बहुत घणी, हम तो सारे सुखी हो गए। देखो, मेरा घर तो स्वर्ग बन गया बिल्कुल ही। और जाए तो आपने भी बताण आए हैं कि आप म्हारे भाई बहन हो। बाबा के बताई ही, बाप ने दो चित्रा में के समझी है कि आप भी आत्मा हो, तो यो आत्मा चाहे छोटी हो, बड़ा शरीर चाहे छोटा हो और चाहे बड़ा हो, आत्मा तो सब में है। परमात्मा नू कहे या इसी पढ़ाई है, इस पढ़ाई तै जीवन सुधर जाएगा, है ना? म्हारा जीवन किमे भी ना था, अर म्हाने जीवन जीणा आ गया। ठीक है, तो या आत्मा की पढ़ाई है, खुद भगवान आके पढ़ावे है। और छोटे बड़े सब सुणो और सुखी हो। हम तो यूं कहा कि हम बहुत सुखी हो गए, और हम भी हमारे बहन भाइयां ने बताण आए हैं कि आप भी दुखी तै सुखी हो जाओ। ठीक है, ओम शांति।